चॉकलेटी हर दुए महीना में बनल बहपेटी नैहर में रहलू टूटी टिहरी ससुरवा में गोतैलू हे जान सैये के बेलल रोटी खइलू हे जान सैये के बेलल रोटी खइलू हे कहवन विटामिन तोहार पियौनु हो पियैले बारे सेवा सेवा दानी लागे जमकेनु हो पहिले बारे उसे तोरा का मतलब बा सुख पावे है कितना कही हो हम दिन भर बैठल रही हो का बुझला शारदा कपूर जटा हुन बोल कैसे हो गइलू रे जान लागे सैये के बेलल रोटी खइलू रे जान लागे सैये के बेलल रोटी खइलू रे जान गुलु गुलु गाल दुनु भइल बा हो पुहा जइसे ना हो बोलाए